बानक कैड़ामा कोयलिया काने बानक कई माजुड़ है कौने बानक कैरामा कोयलिया काने बानक कई मजूर है कौने बानक कई बेटी के आमा अबा बेटी रहला कुमार है कौन बानक कई बेटे के आमा अबा बेटी रहला कुमार है भैया बाबा बानक कई कोयलिया भैया बानक कई मजूर है बाबा बानक कई कोयलिया भैया बानक कई मजूर है आंगना में कुह कई बेटी के आमा अबा बेटी रहला कुमार है मेरो बाता बेटी के आमा अबा बेटी रहला कुमार है कने भैया अगड़ाम कने भैया पाछू साजल बड़िया तहे बड़का भैया अगड़ामा छोटका भैया पाछू साजल बड़िया तहे रचे बाबा बैसोना मंडबा पर कारू बाबा दिया दान है अड़चे पड़चे बाबा बैसला मंडबा पर बाबा करोना दिया दाना है एक बागा बसला ना फुड़ा है ता पांडेता एक भागा बेटी के बाप है पा आलोक आमा के पलो पड़ बैसल न तपसिया आबाज धानी भयला